कहाँ चढ़ गइस। लड़ंका हे मन, ये कहाँ चढ़ी रही। ओती कूद के पीछे घूम के आ गे। पापा के मुड़ी में चढ़ जावत। लड़ाई करथे, देख ना। दोस्तों, ये देख सकते हो आप मन, यहाँ निकले रेनबो बादल से, इंद्रधनुष जो कि कलर आप मन देख सकते हो। बढ़िया पानी गिरे यहाँ पास और पानी के साथ साथ रेनबो निकले। आ गे हन भाटापारा। भाटापारा एक काम से आ रहे हन, पापा, मैं और राजन आ रहे हन। राजन ला कुछ काम रहिस ना कल कॉलेज के नाम से, राजन ला लेके आ गे रहेन। और पापा ला मैं अभी बड़े पापा कर छोड़ के आया हूँ भाटापारा म ना। वो ह जब तक उद्घाटन हे दुकान के नया एक ठो, त बड़े पापा के, तो पापा वहाँ रुके हे और हमन घूमत हन जस्ट। तो एकर मामा यहाँ है। मामा की मौसा? मौसी, मौसा। अच्छा, मामा का घर वाला है ये मौसा, मौसा मौसी का घर है। तो यहाँ हम लोग रुके हैं इसके भाई के पास, प्रिंस के पास। अब थोड़ा भाटापारा घूमबो हमन ह, ओकर बाद जाबो। प्रिंस आवत हे, एकर मौसा के लड़का, जो कि हमर दोस्त है खास। तो हमन कुछ कुछ घूम के मस्त भाटापारा ऐसे करके जाबो। तो यहाँ से अपन मन पहुँच गए, देख सकते हो। साथ में है राजन। और प्रिंस कहाँ भाग रहा है यार? प्रिंस झूला झूलने के लिए जा रहा है। कैमरा देख के प्रिंस उधर चले गया। कैसे प्रिंस? हमन आ चुके हैं रावण भाटा और ये हरे, यहाँ रावण दहन होथे और ग्राउंड भी हवय, ये बास्केटबॉल वगैरह चलत हे और क्रिकेट वगैरह के भी कुछ कैंप लगे उस टाइप के हो, जैसे स्टेट लेवल के जो होते हैं ना, वो होने वाला है, मतलब 2-3 दिन में। अभी तो खैर बदली बदली लगत हे नाम से, घूमत घूमत आए हन। देखो, ये देखो, घूमे बर आए हन, भाटापारा घूमत हन, टाइम पास। ये चले गए दांत वांत तोड़ाए बर अपन, पता है, एमा घूमत रहिस हे, मोला भी बोलिस, मगर मैं नहीं गया हूँ। काबर कि मैं ये सब वाला हरकत नहीं करौं। जब डेली करत रहिबे ना, तब ठीक रहिथे, अचानक एक दिन करबे ना, ओकर बाद हाथ पैर दर्द देथे, ए नाम से। तो बताओ, का चीज़ के काम आथे? ड्राइविंग सीखने के लिए है वो, है ना? ड्रिफ्ट लेने के लिए। इस साइड चलत बास्केटबॉल। स्टोरी वगैरह बनाएंगे कि मौसम अच्छा लग रहा है, राजन? चल चल, तेरे दाढ़ा टूटते हुए देखना चाहता हूँ मैं। देख सकता है बदतमीज लड़का ला। गिर गया ना? एकर दांत नहीं टूटही तब तक चैन नहीं मिलेगा। ये सिटी सेंटर सामने। अब कहाँ सिटी सेंटर क्या जाए? घूमत घूमत वापस जाना है मोला पापा ले जाते हुए। पापा वहाँ हवय, मोला बुलात हे। और ये देखो, कितना मॉल घूमबे, कोई मतलब के नहीं है घूमे के। अब मूवी वूवी देखना रहिथे तब बस जाथन हमन। तो सोचत हन दबेली वगैरह खाते हुए जाबो। सामने में जस्ट दबेली सेंटर हवय, मस्त बनाथे, ऐसे बोलत हे मन हा। भाई मन बोलत कि बहुत बढ़िया बनाथे। अब पता नहीं, खा के देखबो, टेस्ट करबो तब पता चले। ये प्रिंस हमन ला खिलात हे, देखो गुपचुप, मजा आ गया। गुपचुप खाते हैं, अरे मजा का, खाए के बाद मजा आती है। यही हम लोग को पसंद नहीं आता है। देखो गाइस, ये बर्गर खा रहे हैं, देखो। ये बर्गर टाइप का दिखता है, लेकिन है दाबेली, मतलब समझ रहे हो, बर्गर टाइप से लगथे, मगर है दाबेली। एला बोलथे, और ये भच इंसान है, मोबाइल छोड़े ही नहीं है। जब से मतलब आया ना मन, तब से मोबाइल पकड़े ला, कितनो मना कर डाले हो। तो चलथन खा पी के अब वापस। तो ये हरे हमारे बड़े पापा यहाँ के, श्री राम प्रिंटिंग करके नाम है, देख लो। और ये है जस्ट यहाँ पास, जस्ट बलौदा बाजार से भाटापारा आथन ना मन, यहीं पास जो न्यायालय है ना, यहीं पास जस्ट देखो साथ में यहाँ दे भैया मन बैठे हवय। और ये बड़े पापा के दुकान, यहाँ को ओपनिंग रहिस हे, पापा भी बैठे अंदर। तो यहाँ से होते हुए हमन ला जाना है वापस बलौदा बाजार। देख सकते हो अभी परिवहन सुविधा केंद्र भी होगी, फोटोकॉपी लाइसेंस वगैरह काम चला है। और अभी परिवहन सुविधा केंद्र मतलब लाइसेंस वगैरह के, ड्राइविंग लाइसेंस, ये सब चीज़ के बने के अभी चालू हो गए, तो आज ओपनिंग रहिस हे। जेन ला बनवाना रही आ सकता हो, देख लो भाटापारा में। ये देखो, तो अंदर चलथन हमन। ओकर पहले हमारे बड़े भैया, ये देखो, भाटापारा के सबसे फेमस क्रिकेटर, जो अपन समय में बहुत अच्छा खेले। पापा खड़े हैं और भाटापारा के पूर्व नगर पालिका अध्यक्ष बसंत रिकू जी, हमारे बड़े पापा मन साहब। सब जानते तो ना, सब मत डालबे बोला। रणजी ट्रॉफी के ट्रायल भी खेले बर गे रिहिस भैया ह। अब समझत हो कत्ते बड़ प्लेयर है। रेलवे की। रेलवे की। समझत हो, रेलवे से खेलना बहुत मुश्किल रहिथे, जो इतना बड़े पद में जाना खेलते हुए। वो खेले मतलब भाटापारा सबसे बेस्ट रहा है वो समय में, अभी बंद हो गया खैर। पापा लेवत यहाँ पर सब्जी। भाटापारा से आगे हमन बलौदा, भाटापारा से हमन पहुँच गए वापस बलौदा में। सब्जी लेते हुए चले जाथन, ऐसे करके पापा लेवत हे और चलथन घर अब यहाँ से। हमन पहुँच गए, देखो किराना सामान लेवत, भाई लेवत हे किराना सामान और मैं बैठे बैठे थोड़ा बहुत कुछ एडिट करत हूँ। मतलब अब फिर से ले जाना है ना, दिवाली के त्यौहार आ गया, अब त्यौहार बर कुछ कुछ किराना सामान बहुत सारा चाहिए रहिथे ना, तो सीधा मार्केट आ गए और बैठे बैठे मैं टाइम पास कुछ एडिट करत हूँ, मतलब ब्लॉग वगैरह। भाई लावत हे, फिर सामान आ गया इतना सारा, देख सकते हो। आधा झोला ला रहे हैं, लेकिन झोला पैक हो गया, फिर एक चुन्नी लाए हैं। ऐसे ला रहे हैं झोला, मगर ये ला भी जरूरत पड़ी से फुल हो गया साला जी लगा। टाइम पास, अब वापस चलते हैं घर। मार्केट से जस्ट घर पहुँचे, घर पहुँचे के बाद इतना ज़्यादा भूख लगत रहिस हे, मैं सोचे मैगी वैगी बना के खाना चाहिए ऐसे करके। घर में बोले मैगी बना दे करके, नहीं बनाइस, तो हमन आ गए कचौड़ी खाए बर। भाई मैं सोचत रहूँ बिरयानी खाए जहाँ करके, लेकिन का पता है जब से अभी नवरात्रि खत्म हुए तब से मैं मुर्गा मछली ही खात हूँ। मतलब दिन भर वही चलत हे, 5-6 दिन से ज़्यादा हो गया, हफ्ता भर करीब। तो दिन भर वही चलत करके आज नहीं गया बिरयानी खाए बर, नहीं बोल घर में बकिस मेन प्रॉब्लम। मैं जात रहे हूँ, तहन ओकर बाद बोलिस का दिन भर वही वही करके, ओकर बाद हमन आ गए हैं एती कचौड़ी खाथन, मस्त मजा आई। ये पहुँच गए अपन मन कचौड़ी खाए बर, और ये कचौड़ी एक नंबर लगथे, मजा आ जाथे खाए में। बस स्टैंड के बैठे हैं अपन मन, और अंधेला तो लगत। ये देखो मोर सामने अभी कटोरा लेके पकड़े, समझा था, मोर सामने कटोरा लेके घूमथे ऐसे आदमी। गुपचुप खाथे भाई, ऐसे वाला जोक हरे, जोक एक ठन कॉमेडी वाला। का है कि अभी मोर एक वीडियो वायरल होए ना, मोर छह झन बॉडीगार्ड आगे पीछे घूमत, छह झन बॉडीगार्ड घूमत हे, अकेला घूमना मना है मोला। देखो वीडियो वायरल होए तेकर सेती, देखो छह एती, छह एती, मतलब तीन एती, तीन एती और दो एती, और अकेला मैं, मतलब देख सकता हूँ प्रोटेक्ट। अबे नया गाड़ी देख, नहीं बताता बे, नया गाड़ी देख, देख रहा है ना ये। बॉडीगार्ड। अबे नया गाड़ी देख रहा है। ड्राइवर लेके ये। घूमता बोला। ये हवा रात के समय बिक्कट सारा बल्ली रखा है यहाँ दे, सब ला हमन जाके ओती बर रखत हन। दू दी ठन ऐसे बाहुबली टाइप खींचत खींचत लेगथन और जाके रख के आथन। अभी टीना भी हवा यहाँ दे, टीना ल भी ले जाके रखबो, काहे कि टीना ना यहाँ टेंट लगे रहिस ना, तो टेंट के पीछे में लगा रहे हैं, ताकि कुत्ता उत्ता मन घुस मत जाए ऐसे करके। तो सब ला वापस रखे के टाइम आगे देखो, सब लेगत हन अब। देखो अभी एक ठन है तो मस्त घिसलात लेगथन। और ओती मोर साथी, या देखो करण अर्जुन सब लेगत, सब लेगत मजा, घिसलाते घिसलाते। ये तो आगे टीना के बारी, टीना ले जाते हुए हम दे पहले शुभारंभ करा थे। तो ये टीना है, हमन ऊपर देवत जात हन, हमन ऊपर से जात देखो टीना। यहाँ से हमन ऊपर देथन और एमन हाथ से ऊपर लेके कटाक बहुत डर लगथे, पता है, ऊपर से छूट के गला वाला गायब हो जी का। वाह, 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 देखो ये आज दूध पियत, दूध के साथ एकर बर भात रखेन, भात नहीं खा लेकिन दूध पीथे। और एकर चिंटू मिंटू एक नंबर नान मानही, फुल नान मानही, नान मान, नान नान नहीं, नान मान, बिक्कट लड़ाई होथे और मजा आथे। नान मान। अब ये तलत हे मुरकू उरकू का का, नड्डा मैं नहीं खा, मुरकू होई तेन ला दे दे कहात हूँ मैं तो। तल तल भैया, तिही तलथस, खाता हूँ मैं। कटोरी नड्डा नहीं लाए का रे, कर बा? जेकर बा? मैं कहाँ कटोरी नड्डा, मुरकू बर दे। छोटे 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 आथे एकदम। मैं मुरकू खाता हूँ। देवन किसे नहीं खिलाता अभी। अब जाने तलई। ए मीनू, चल। बिक्कट क्यूट हे बेचारा। ए चिंटू, ए बाबू। तल के रखे मोर बर मुरकू। एकरा तो इंतजार करत रहे मुरकू के, नड्डा सड्डा नहीं खाता मैं। दे भैया। गैस ला कम कर। थोड़ा रिझन दे। अब भी निकाल इसका जस्ट। हाँ। धूप करी सुबह सुबह से। बाल ला छोटे करा दे।